हो, हमन तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत है आप मन ला सरस सीजी ब्लॉग में संगवारी हो। तो कैसे हो संगवारी हो आप मन हा? तो संगवारी हो, आशा करता हूँ कि आप मन हा स्वस्थ हो अउ मस्त हो संगवारी हो। त संगवारी हो, आप मन के बहुत ज़्यादा कमेंट आथे कि दीदी आप मन हा जुड़वा हो का, या फिर आप मन हा कितना भाई बहन हो करके बहुत ज़्यादा कमेंट आथे। त आज मैं आप मन के कमेंट ला लेके आके मैं आप मन ला बताने वाला हूँ संगवारी हो कि हमन हा जुड़वा हन या फिर हमन हा कितना भाई बहन हन। तो मैं आप मन ला बताए बर जात हूँ संगवारी हो, तो आप मन हा वीडियो में बने रहो। त संगवारी हो, मैं आप मन ला बताए बर जात हूँ कि हमन हा कितना भाई और कितना बहन हन। संगवारी हो, हमन हा चार बहन और एक भाई हन, जेमा से मोर दो दीदी के शादी हो चुके हे और तीसरा नंबर वाले मैं हूँ और चौथा नंबर के मोर भाई हे, जेला आप मन हा जानत हव, जेकर साथ मैं वीडियो बनात हूँ बहुत ज़्यादा। ओकर बाद है मोर सबसे छोटे वाला बहन। तो संगवारी हो, मैं आप मन ला ओकर मन से एक बार मिलाना चाहत हूँ, तो आप मन हा थोड़ा से वीडियो में बने रहू। तो सबसे पहली मैं आप मन ला मिलाऊँ मोर बड़े वाला दीदी से, काबर कि मोर बड़े वाला दीदी जो है ना, वो यहीं रथे, और ये काबर रथे ओला हमन आप मन ला नेक्स्ट ब्लॉग में बताबो संगवारी हो। तो चलो मैं आप मन ला मिलात हूँ। तो चलो संगवारी हो, मैं मिलात हूँ आप मन ला मोर सबसे बड़े वाला दीदी से। तो चलो संगवारी हो। दीदी आ जाएगा आज। तो संगवारी हो, मोर सबसे बड़े वाला दीदी हरे ए हा, जो हा बहुत ज्यादा फेमस है नाइटी वाला दीदी के नाम से। नहीं बेटी, कुछ भी मत बोले करो, है ना? अरे हाँ। पर तो ते मोर कितना नंबर वाली दीदी हरस वो? मैं पहला नंबर। हाँ, तो संगवारी मन ला बताओ जय जोहार बोल के। हाँ संगवारी, बता संगवारी, जय जोहार संगवारी हो। मैं हाँ सरस्वती के पहला तो संगवारी हो, बड़े बहन हरो। ज्यादा वीडियो में नहीं आए, तेकर वजह से थोड़ा सा भी हड़बड़ात हे, अब बनात जाई तब लगी। तो ये बतावत हे हम कितना नंबर वाले दीदी हरे तेला, तो आप मन हा देखो अउ जानो। तो बता। मैं बताऊँ मैं? अब बताना है, ओतिल देख के बताना। फर्स्ट नंबर के हरो, हाँ। सबसे बड़े बहन हरो। हाँ। अउ सरस्वती थोड़ा कहूँ, आप मन सपोर्ट करे करो। हाँ। अरे, ओ संगवारी हो, दीदी से तो मिल रहे हो, अब मैं मिला, वही तो करा। संगवारी हो, अब मैं मिलाए बर जात हूँ, दीदी से मिला हूँ, अब ओकर से तो मिलाना जरूरी है ना, तो चलो मैं आप मन ला मिलात हूँ। दे दो बस। हाथ तो का। अरे। तो संगवारी हो, ये कोन हरे? जानो आप मन ह। त ते कोन हरस का मोर? मैं? हाँ। बड़े जीजा हरव तो। तो संगवारी हो, जो अभी दीदी से मिला हो ना, ओकर यहाँ के जीजा हरे, मतलब मोर सबसे बड़े वाला जीजा हरे हा संगवारी हो। और जीजा यहीं रहते करके ना, मैं आप मन ला जीजा से मिलाए हूँ, दीदी से भी मिला हूँ, जीजा से भी मिला हूँ। और गीता दीदी मन, दूसरा नंबर वाली गीता दीदी मन हरे, लेकिन गीता दीदी मन से मैं ये वजह से नहीं मिला पाऊँ, काबर कि गीता दीदी हवय अपन घर में, मतलब अपन ससुराल में, अउ मैं हूँ अपन घर में। तो संगवारी हो, गीता दीदी तो अभी नहीं आए हे और पता नहीं आही, कब आही तो नहीं पता। तो मैं आप मन ला मतलब बताना चाहता हूँ कि गीता दीदी मोर दूसरा नंबर वाला दीदी हरे। ठीक है संगवारी हो, ओकर बाद तीसरा नंबर के तो मैं खुद हरहूँ। आप मन ह ये तो जानते हो, बहुत झन मन बोलते हैं कि गीता दीदी तोर सगे बहन हरे का या नो हरे, इसे करके कमेंट करते हैं। तो हाँ संगवारी हो, गीता दीदी के बाद वाले मैं हरहूँ और तीसरा नंबर वाले हरहूँ मैं हा। मोर बाद फिर अब मोर भाई आही संगवारी हो, तो आप मन थोड़े से वीडियो में बने रहो, काबर कि मोर भाई अभी घूमे बर गए हे, तो मैं ओला आप मन के बीच लाना चाहत हूँ। तो मैं संगवारी हो, चलो मैं मिलात हूँ आप मन ला मोर छोटे वाला भाई से, काबर कि वो चौथा नंबर के हे, तो मोर से छोटे हो हा। तो संगवारी हो, मैं जात रहे हूँ मोर भाई से आप मन ला मिलाए बर, लेकिन मोर भाई ही आगे। तो जय जोहार संगवारी हो। हाँ, तो बता संगवारी मन ला, ते मोर कोन हरस? मैं तोर कोन हरस? हाँ। भाई हरव का हरव? हाँ, तो संगवारी मन ला बता। तो संगवारी हो, हमन दोनों भाई बहन हरन। अब ये मोर बड़े बहन हरे, मतलब मोर दीदी हरे, मैं एकर छोटे भाई हरव, लेकिन एकर से बहुत बड़े हो, देख सकते हो आप मन। हाँ संगवारी हो, बहुत झन मन ये भी कमेंट करते हैं कि दीदी आप बड़े हो कि भाई बड़े करके। तो मैं आप मन ला बता देता हूँ कि भाई बड़े नहीं है, दीदी बड़े है। और वो भी 3 साल के छोटे हो आप मोर से, 1-2 साल के भी नहीं, 3 साल के छोटे संगवारी हो। लेकिन हाइट बढ़ गए करके ये ह बड़े दिखथे, अब मैं छोटे दिखता हूँ। अब एकर बाद है मोर चौथा नंबर वाला, सॉरी, पांचवा नंबर वाली मोर बहन। तो मैं ओकर से मिलाहूँ संगवारी हो। और एक बात मैं आप मन ला ये भी बता देता हूँ कि मोर भाई के भी यूट्यूब चैनल बन चुके हवय, तो ये बताही आईडी ला, तो आप मन लाइक, कमेंट, शेयर और सब्सक्राइब जरूर कर दू। तो मोर संगवारी हो, मोर यूट्यूब चैनल के नाम है मेघराज सीजी व्लॉग संगवारी हो। तो आप मन भी जल्दी से जाओ मोर यूट्यूब चैनल और जल्दी से जल्दी से जाके सब्सक्राइब करो। तो चलो संगवारी हो, अब मैं मिलात हूँ मोर छोटे वाला बहन से। अब वो का करत हे मोला पता नहीं। अब वो हा काबर कि अभी 10वीं क्लास में जाने वाला है ना, तो अभी थोड़ा से पढ़ाई में ज्यादा घुस गए, तो मोर ख्याल से पढ़त होही या फिर बाहर में होही, तो ओला मैं देखत हूँ, ओकर बाद फिर मैं आप मन से मिलात हूँ संगवारी हो। तो चलो संगवारी हो, अब मैं मिलात हूँ मोर सबसे छोटे वाला बहन डांसर और झगड़ाहीन से, जो है पांचवा नंबर वाली। तो चलो संगवारी हो, सुते के टाइम हो गए है, सब बिस्तर इस्तर लग गए। और ये देख सकत हो संगवारी हो, ये पढ़ंती ना अभी 10वीं के तैयारी में फुल। ना वो नोनी, कतना पढ़बे साल? मैं हा 10वीं पढ़हूँ। तो संगवारी हो, मैं आप मन ला बता रहे कि मोर पांचवा नंबर वाला बहन हरे करके, तो ये हरे। तो नोनी कुछ बोलना चाहत हो? जय जोहार संगवारी हो। हाँ संगवारी हो। कुछ नहीं बोलना चाहूँ। अब बोल, आगे बोल। तोर इंस्टाग्राम आईडी बता। मोर इंस्टाग्राम आईडी है सीजी क्वीन तन्नू। हाँ, तो संगवारी हो, लाइक, कमेंट अउ फॉलो अउ शेयर जरूर करो, काबर कि ये मोर सबसे छोटे वाला बहन हरे, अउ ये अभी 10वीं में करके अभी ज्यादा वीडियो में ध्यान नहीं देवत हे, बोलथे कि अभी मैं पढ़ाई में थोड़ा से ध्यान दूँ। अउ अच्छी बात है संगवारी हो, अगर पढ़ाई करत तो पढ़ाई में ज्यादा फोकस करे, अउ थोड़ा सा माइंड फ्रेश करे बर तो थोड़ा से एती ओती ध्यान दे पड़थे, तो थोड़ा बहुत वीडियो वगैरह भी बना लेथे ना नोनी? हाँ। हाँ, त अउ का बोलत रहे हूँ? का बोलत रहे हूँ? तो संगवारी हो, हमर घर के एक झन खास नोनी बांच गे हे, जेकर से मैं आप मन ला मिलाए बर जात हूँ। तो वो ह मोर सामने में हे, काबर कि वो है ना, मैं ओकर से बहुत ज्यादा मस्ती करत हूँ ना, तो मोर साथ छोड़े नहीं। अउ अभी भी वो मोर पास में है, तो मैं ओला लेके आत हूँ अपन। आप मन 1 मिनट रुकेच रहू, लाइन पे रहू ना। हेलो, हेलो, लाइन पे रहना। तो चलो संगवारी हो, तो संगवारी हो, ये हरे मोर घर के खास अउ का बोलथे, मोर घर के लक्ष्मी, मोर बेटी। तो संगवारी हो, ये हरे मोर सबसे बड़े वाले दीदी के बेटी। बहुत झन मन कमेंट करथे कि गीता दीदी के बेटी हरे का करके, लेकिन ये गीता दीदी के नहीं, ओकर से जो बड़े वाला दीदी है ना, जेकर से मैं आप मन ला मिला हूँ, ये ह ओकर बेटी हरे। तो संगवारी हो, अब डिम्पल ह आप मन से कुछ बोलना चाही, तो बोल डिम्पल। आय? तो नोनी हरस? हाँ। तो संगवारी मन ला का बोलथस? अच्छा से बोल, इसे हाथ जोड़ के बोलथे ना। हाँ, अउ कुछ? कैसे हो संगवारी हो आप मन ह? तो संगवारी हो, जब वीडियो नहीं बने ना, तब बहुत ज्यादा एकर मुंह खुलथे, और जैसे वीडियो मतलब कैमरा चालू होथे ना, थोड़ा से बोलना कम हो जाथे, है ना डिम्पल? काबर हो? ओ संगवारी मन ला बता ना, ते कैसे वीडियो बनाथस? आय? पापा साथ बनाए हस? हाँ। आई, अउ तोर पैसा कौन दिस वो? नाना। नाना हा। तो संगवारी हो, आप मन ह देखे हो हमर डिम्पल के वीडियो, काबर कि हमन अपन डिम्पल के वीडियो, कॉमेडी वीडियो, पहली तो थोड़ा कुछ कुछ रील भी बनात रहिसे, जेला मैं आप मन ला वीडियो के माध्यम से दिखाऊं संगवारी हो। और ना का बोलथे, हमर डिम्पल हा कुछ कुछ थोड़ा बहुत गाना भी गाए, ओला भी अगर मोर पास अगर वीडियो होही तो ओला भी मैं आप मन ला सुनाऊं संगवारी। एक बार सामने में ही सुनाए बोल देथों संगवारी हो। तो डिम्पल एक ठो गाना सुना दे बेटी मन ला। अच्छा सा झुमका ले, हाँ, ले गा। ए दिया ओ दिया वाला सुना दे। हाँ, अउ झुमका ले देना राजा। गा जल्दी गा। ले हूँ, ले हूँ, कही था सब नहीं ले। बोल, बोल, बोल। बोल। बोल, बोल। अउ लइका बरोबर मोला भुलिया थस ना। तो संगवारी हो, हमर डिम्पल ह लजावत हवय, ओकर वजह से नहीं गाथे। अउ ना, मतलब, आप मन ला बताओ ना कि जैसे कैमरा चालू होथे ना, वैसे ही एकर बोलना बंद हो जाथे। नहीं तो बहुत अच्छा गाना गाथे संगवारी हो। कॉमेडी वीडियो में आप मन देखे ही हो, अगर नहीं देखे हो तो आप मन जाके देखो। मोर इंस्टाग्राम आईडी भी है क्यूट सरस 20, सरस साहू करके भी सर्च करू तो भी आ जाही, क्यूट सरस 20 करू तो एक बार में आ जाही संगवारी हो, काबर कि मैं शुरू से वही नाम से बनाऊँ ना, तो मोर आईडी वही नाम से ही चलत हेवे। और रियल में मोर नाम सरस्वती है संगवारी हो, लेकिन सब सरस ही बोलथे, तो पूरा सरस के नाम से ही फेमस हो गया। सरस्वती ला बहुत कम झन जानथे। तो संगवारी हो, एक तो मैं कंप्लीट कर देंव और दूसरा मैं आप मन ला बोले रहे हूँ कि तो संगवारी हो, अचानक वीडियो बनात बनात लाइट गोल हो गए, देख सकत हो आप मन ह, पूरा अंधेला आ गए घर में। तो संगवारी हो, जैसे कि आप मन ला मैं बोले रहे हूँ कि हमन जुड़वा हन या नहीं, ओला मैं आप मन ला नेक्स्ट ब्लॉग में बताहूँ, काबर कि वीडियो ज्यादा लंबा हो जी तो आप मन ला भी अच्छा नहीं लगी, आप मन देखत देखत बोर हो जाऊ। तो ओकर से अच्छा संगवारी हो कि मैं एला नेक्स्ट ब्लॉग में बताहूँ संगवारी हो। तो आज के ब्लॉग ला मैं करता हूँ यहीं समाप्त और मिलथन एक ठन नया ब्लॉग में संगवारी हो। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, जय श्री राम, जय महाकाल संगवारी हो। चल डिम्पल, जय जोहार बोल। एती बोल, एती। अरे, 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 कस्टमर बोलते यार। संगवारी वाला बोल। जय जोहार संगवारी हो बोल। जय जोहार संगवारी हो। शुभ रात्रि संगवारी हो, गुड नाइट। शुभ रात्रि संगवारी हो, गुड नाइट। शुभ रात्रि बोलो। शुभ रात्रि, जय माता। हाँ, जय जय माता का। जय जय माता किस रे? जय माता दी बोलथे बेटी। जय माता दी बोलथे। जय माता। हाँ, जय माता दी। जय माता दी। हाँ, डिम्पल। हाँ, लाइन आगे संगवारी हो, एती हमर डिम्पल लाइट ला बंद कर दे। हाँ, तो संगवारी हो, डिम्पल ह एक ठो बस अभी नया गाना खुले ओला आप मन ला सुनाही संगवारी। संगवारी, डिम्पल, वो फलानी वाला गाना सुना देना। नहीं, फलानी वाला। हाँ, कैसे गाथे? मैं खुद भुला गया, कैसे गाथे? हाँ, दिखे म चुक चुक, हंसे म मुछ मुछ, नखरा बवाल हे। हाँ। मोर फलाना, हाँ, ऐसे गीत, कैसे गीत है? तो संगवारी हो, ये नाटक करत हे। तो चलो संगवारी हो, आज के ब्लॉग ला करथन यहीं समाप्त, मिलथन एक नया ब्लॉग में संगवारी हो। तो नेक्स्ट ब्लॉग देखे बर मत भुलाओ संगवारी हो, मैं आप मन ला बताने वाला हूँ कि हमन जुड़वा हन या नहीं, या कौन जुड़वा हन, ये भी ला। तो चलो संगवारी हो, बाय बाय, टाटा।